ओ माय गॉड, का होगे मोर पति देव ला? जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। हमन भी बहुत ज्यादा बढ़िया हन, मस्त हन, स्वस्थ हन, सब झन चंगा हवन। अउ त देखो संगवारी हो, मैं ह अभी हवं किचन में, खाना पीना बनत हे, दे खट्टा भाजी बनत हे, एती बर दाल ला उबालत हव अउ एती बर चावल बनत हे। अभी दाल और रोटी बनाना हे, बाकी हे। तो फिर मैं ह बहुत दिन के बाद में सुबह से ब्लॉग स्टार्ट करत हव। 4 से 5 दिन हो गए रहिसे, मैं शाम से ही ब्लॉग स्टार्ट करत रहे हव, काबर कि हमन ह शादी पार्टी वगैरह में जात रहेन, तो शाम के ही ब्लॉग पूरा भरपूर हो जात रहिसे, तो मैं सुबह से ब्लॉग स्टार्ट नहीं कर पात रहे हव। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन, लास्ट तक जरूर बने रहू, बहुत ज्यादा मजा आही आज के वीडियो में। अउ आज सुबह सुबह हमर घर में शादी के कार्ड आए हवय, चलो आप मन ला दिखात हव। संगवारी हो, देखो हमर घर में काखर शादी के कार्ड आए हवय। ए दे पापा पढ़त हे अपन साढ़ू घर के कार्ड ला। मम्मी के बहन के बेटी मन के शादी होवत हे, दो झन लड़की मन के। ओखर सगाई के वीडियो आप मन ला दे रहे हो ब्लॉग में, बहुत ज्यादा प्यार दे रहे हो आप मन ह वो वीडियो ला। तो देखो पापा पढ़त हे शादी के कार्ड ला, ए हरे, ए दे शादी के कार्ड आजेच आइसे सुबह सुबह ना। अभी सुबह सुबह नींबू पानी अउ शहद लेथन। ये देखो मैं एमा बना के रख ले हव। तो चलो फिर मैं तो पी ले हव, मम्मी पापा मन नहीं पिए हे, तो ओमन ला देत हव मैं ह शहद अउ नींबू पानी। ओखर बाद में हमन ह थोड़ा देर के बाद में मन लगथे त एक आध घंटा के बाद में चाय कॉफी वगैरह ले लेथन, नहीं तो मन नहीं लगे त नहीं भी लेवन। घर के सीसीटीवी कैमरा खराब हो गए हे, त देखो ये भैया मन आए बनाए बर। मुकेश अंदर घुस गए होदे। ये देखो, ये देख, का नाम है भैया तो? मेरा नाम पवन लाल जी। अउ रिया बाबू अउ मैं दोनों झन सेम कलर के ड्रेस पहिने हन। देखो संगवारी हो, देखो यहाँ पे चाचा अउ भतीजा के मैच चलत हे। ए दे चाचा बैटिंग करत हे अउ भतीजिन मन ह एती बर का करत हे तुमन? फील्डिंग करत हे अउ एती भतीजा बॉलिंग करत हे। तो ये देखो एखर मन के पेंटिंग ला। का बनात हस बाबू? ते बनात हस कि दादा बनात हे? जेबरा। सच्ची? बाबू, मुझे डांस करके दिखा दो ना। नहीं दिखाऊंगी। प्लीज। दिखा दो, दिखा दो। नहीं दिखाऊंगी। दादा की बात मानते हैं। दादा का बात मानते हैं। और डांस नहीं करते। तमन्ना थक गे हे, त पानी पिए बर आहे फ्रिज के। कैसे तमन्ना? हाँ, बहुत थक गई थी। अच्छी घंटी वाला आहे। संगवारी हो, तमन्ना ला दिख गे गुल्फी वाला, कुल्फी वाला, जैसे सांचा में बने रहिथे वैसे निकालथे ना, वही वाला, है ना? आज सुबह हमारे घर में शादी के कार्ड आए हे, बड़ी मम्मी घर के, मम्मी के बहन के बेटी मन के शादी होवत हे, तो ओकरे यहाँ कार्ड आए हे, तो वहाँ जाए बर तो हमन ला शॉपिंग करे ल पड़ही, कुछ नया पहनने लगही। हमन भी देखत हन शाम को शॉपिंग करे बर जाबो। तो संगवारी हो, आप मन मोला ये बताओ कि मैं कपड़ा खरीद के लहंगा बनवाऊं घर में कि रेडीमेड लहंगा खरीदूं? तो जल्दी से कमेंट करके बताओ। आप मन कमेंट करहू मोला कि रेडीमेड ले लो दीदी करके, तो मैं रेडीमेड ले लूहूँ। अगर आप मन बोलहू कि नहीं दीदी, कपड़ा लेके घर में बनवा ले लहंगा करके, तो मैं घर में भी बनवा सकत हूँ। तो जल्दी से कमेंट करके बता दू संगवारी हो, काबर कि बिल्कुल भी टाइम नहीं है। 11 मई के हवय शादी हा, अउ कपड़ा लेबे, खरीदबे, ओकर बाद हम डिजाइन करवाबे, तो थोड़ा से टाइम तो लगहीच हे ना। मन कैसे हो? आशा करत हूँ आप मन अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो। ए बाबू कुछ छत्तीसगढ़ी में बोलना चाहथे, चलो बोलो बाबू। जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ। आशा करत हूँ आप मन कैसे हो? स्वस्थ होहू। स्वस्थ हो। मस्त होहू। मस्त हो। अभी शाम के बज गए हवय 6, अउ मैं ह करत हव अपन कबर्ड के साफ सफाई। ए दे हवय मोर कबर्ड, अउ एमा कपड़ा मन ह इतना फैल गे हे, इतना अस्त व्यस्त हो गे हे, त मोला अब पड़त हे जरूरत एखर साफ सफाई करे के। कहाँ जा रही है बूबा? बूबा दादा को देखने। संगवारी हो तो देखो, ये मन ह दिन भर क्रिकेट खेलत रथे। ओए, नहीं करबो ना तो पापा के काम अइसने रही पूरा हुक्का पीटी वाले, पूरा साफ सफाई। संगवारी हो, दुआ करो, अगर हमर घर के बाजू वाले प्लाट ह लेवा गे ना, त ओमा पूरा गार्डन बनाबो, मस्त झूला उला लगाबो। अब बाबू खेले के लिए बनाबो, है ना बाबू? कबड़ ला जमात जमात एकदम पसीना पसीना हो गे रहेंव, त थोड़ा से ब्रेक ले ले हंव। अउ इति बर बाहर निकल के देखे हंव, त एमन क्रिकेट खेलत रहिस हे। चलो फिर थोड़ा से अउ बचे काम ह, त अंदर में जाके अउ थोड़ा से जमा लेथंव कबड़ ला, पूरा जम लिही, ओकर बाद में दिखाहूँ आप मन ला, ठीक है? ओ माय गॉड, का हो गे मोर पति देव ला? हैं? अरे कुछ नहीं हुआ यार, क्रिकेट खेल के आए तो थकासी लगत था, लइका मन ला ना केक खवाऊं कि नहीं? ओहो, रिश्वत, रिश्वत। अब देखा ना, अइसने संस्कारी लइका होवय, तब तो माँ बाप मन ह धन्य हो जाही, एकदम गंगा नहा डरही। मजा आ। कैसे लइका हो? अच्छा मालिश करत मस्त। और हाल हमर पुचकी देख ना। दिल खुश हो। पुचकी। केक के लालच में समझ ना। पुचकी। ऐसा कुछ नहीं है सर, चाचा का हम लोग सर दबा रहे हैं, पैर दबा रहे हैं, हाथ दबा रहे हैं, सेवा कर रहे हैं। सेवा कर रहे हैं। अच्छा। सेवा। मौज, मौज, शाबाश। चलो ठीक है, सेवा के बदले में कुछ मेवा नहीं मिलेगा, मंजूर है? अभी तुरंत छोड़ के भाग जाओगे। हाँ। नहीं, सबको मेरी तरफ से 500-500 रुपया। बाप रे। चलो ठीक है, दबा दबा। मैं मजाक कर रहा हूँ। तुम लोग पूरी बात को सुने ही नहीं थे। हाँ, मैं क्या बोला, देख, प्यासे को पानी, हाँ? हाँ। और भूखे को खाना। हाँ। इधर बाबू, मैं बोल रहा हूँ, सुन ना। प्यासे को पानी, हाँ। भूखे को खाना, हाँ। और दर्द में कलह रहे आदमी का गोड़ हाथ दबाना, इससे बड़ा सेवा कुछ नहीं हो सकता, समझे? वाह वाह, वाह वाह। ताली बाबू, ताली बजा। तो संगवारी हो, देखो, मैं हा बिग अचीवमेंट प्राप्त कर ले हंव। मैं अपन कबर्ड के साफ सफाई कर ले हंव। ये देखो, साड़ी मन ला बढ़िया मस्त जमा ले हंव, लहंगा साड़ी सब ला, अउ नीचे में बेबी के रखे हंव, जो हैवी हैवी फ्रॉक हे तेन ला। एमा डेली यूज के साड़ी रखे हंव, एमा मीडियम साड़ी रखे हंव, अउ एमा जो थोड़ा हाई क्वालिटी के साड़ी रखे हंव। अउ ए तरफ देखो, एकर पापा के कपड़ा हे पूरा, जितना भी ब्लेजर कोट वगैरह हे, टी शर्ट वगैरह, अउ यहाँ पे कुर्ता पजामा वगैरह हे, अउ ए मेरन अइसने छुटपुट कपड़ा हे। अउ एती बर देखा, एमन ह चाय अउ मुरकू खावत हे दोनों झन बाप बेटी। अउ एती बर मोर बेड के हालत ला देखो, जो एक्स्ट्रा कपड़ा रहिस ना, ओला एमा डाल दे हंव, त गद्दा ला भी उठा के पास रख दे हंव। अच्छा से जमाहूँ बेडशीट ला, ओकर बाद हो गे मोर रूम क्लीनिंग। देखो संगवारी हो, चाची हा चाचा के सर ला चंपी करत हे, अउ चाचा कितना रिलैक्स फील होत ओला। कैसे चाचा? मजा आथे एकदम। बहुत मजा आथे पूरा चाचा ला। दूर हो गए। हाँ संगवारी हो, दादी पानी पियत पियत अटक गिसे। हमन मानथन कि पानी पियत पियत अटकथे त कोनो याद करथे, हमन ला नहीं पता कोन याद करत हे। आप मन मानथव कि नहीं, तेन कमेंट बॉक्स में जरूर बताओ। देखो, तनु और बाबू अपन चाचा और पापा के चंपी करत। कैसे बाबू, मजा आ रहा है? मजा आ रहा है। ओ दादा, बहुत मजा आ रहा है। बहुत मजा आ रहा है। और संगवारी हो, अभी हमन केक काटबो, त केक काटे का भी जुगाड़ होवत हे। एदे मेर अभी हमन केक काटबो। का बर्थडे आज? का कहते? तो संगवारी हो, सब झन इकट्ठा हो गए हवय स्टूडियो में। देखो, ये दे, बाबू अपन बर्थडे हरे कहाथे दे, टेबल वेबल सब रेडी हो गए। देखो, सुंदर सुंदर दिखत हे सब। फाइनली हमन केक काटे बर रेडी हो गए एकदम, चाकू वाकू पकड़ के। ये दे, चल बाबू काट। अउ बाबू आज बहुत ज्यादा जिद करत रहिसे, केक काटहूँ पापा, केक काटहूँ कहिके। अउ लइका मन के भी बहुत मन रहिसे, तेखर वजह से आज हमन केक काटत हन। चलो फिर सेलिब्रेट करथन आप मन के साथ। चलो पकड़ो, हाथ लगाओ सब लोग। लगाओ। वन, टू, थ्री, स्टार्ट। बाबू खुश नहीं है? खुश है? चलो। Happy birthday to you, happy birthday to you. तो संगवारी हो, आज के वीडियो ला रखथन अतने दूर तक। अब कल हवे बोरे बासी दिवस, तो आप मन ला हमन ह बोरे बासी कैसे खाए जाथे, कैसे बनाए जाथे, अउ किस टाइप के खाबे त ज्यादा टेस्टी लगथे, ओला बताबो हमन ह। तो कल के वीडियो में भी बने रहू। अउ आज के वीडियो ह आप मन ला कैसे लगिस, अगर अच्छा लगिस होही तो लाइक जरूर कर देहू, कमेंट करके बताहू कि ये छोटे छोटे लइका मन आप मन ला कैसे लगथे। एकदम क्यूट हवे, प्यारी हे। अउ एमन इतना ज्यादा मस्ती करथे तीनों, चारों भाई बहन, बाबू, तनु, तमन्ना अउ दादू, है ना? गाइस, चैनल ला लाइक, कमेंट एंड सब्सक्राइब जरूर करू। आप मन हमन तीनों भाई बहनी आप मन ला कैसे लगथे, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। तब मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। Bye bye, take care, good night. Good night guys. जय जोहार संगवारी हो, आप मन हमर चैनल ला लाइक, शेयर एंड कमेंट जरूर करिहो। अरे यार, भूल जाओ। ले फिर से बोल। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।